की नाम भेलौ तोरो? महेंद्र। महेंद्र। हाँ। मंडल। महेंद्र पासवान। महेंद्र पासवान। हाँ। ढोलबज्जा पूर्वी टोला। हाँ। यही ना ढोलबज्जे ने छौ। अपना क्या भाई छौ? दू दू भाई छै, एक बड़का मरी। अपने छोटका होलियै। हाँ। तऽ अपने ई जे बीड़ी वाला काम करै छियै, कहियासँ करै छियै? ढेर दिना। आ ई केकरा बना कऽ दै छियै? हाँ, ई बनाय छै धनेसरमे। धनेसरके दै छौ? हाँ। तऽ बीड़ी आब पियै छै? आब लोक सिगरेट, गुटखा, पान जादा। बहुत कम पियै छै। तऽ दिन भरिमे कतेक बीड़ी बनाबै छौ? दिन भरिमे 1000। 1000? तऽ 1000के कतेक टका दै छौ? 200। 200 टका कमा लै छौ ओकरा मतलब दिन भरिमे? हाँ। आ ई पत्ता वहीं दै छौ? हाँ, वही। धागा? पत्ता, सूता सब, सूत सब। मसाला? मसाला वही। वहीं दै छै, बना कऽ वहाँ खाली पहुँचा दै छौ? हाँ। रोजे दै छौ? हाँ, रोज। तऽ अपनो सब जे ई भाषा बोलै छी, ई कोन भाषा छिकै, जानै छौ? अपनो सब जखनी बोललियै, कोन भाषा छिकै? हिंदी बोललियै? हिंदिए बोललियै। ये हिंदी होलै। आराम जाता है, खाते हो, क्या करते हो, कोन भाषा होलै? आप नहीं ने बतेबै। हमे बतेबै तऽ हमे बतबै लए तऽ अयले छियै। ई जे बोललियै अपनो सब दोनो बापूत, ई भाषाके नाम भेलै अंगिका। आराम जाता है, क्या करते हो, कहाँ घर है, ई भाषाके नाम भेलै हिंदी। आ what is your name बोली दै छै, ओ कहै छै अंग्रेजी। आ पुलिसवा सब भी बोलै छै ज्यादातर भोजपुरी बोलै ने छै। तऽ यहीं सबटा बना लै छौ 1000? नहि। घरो बनबै छौ? वहाँ दोकानी पर। यहाँ खाली काटी के लए जाइ छौ? हाँ। आ ई पत्ता सब की करै छौ? ई पत्ता सब फेंकी दै छै, गोबर होइ छै। ओ यही इतना नहि तऽ बस ठीके छौ। हमे तऽ आइ एखनो लेट अयलो रहियौ। आ धूप हो गेलो, लेकिन जितना टा काम करै छियै, उतना टा हमे करिए ले।